कहले कहाला सुन रे यार एगो भइल बावे हाला लाज के बात नहीं कहले कहाला पता चलल बावे लाला से अरे अशोक के फागुन में 1.5 टन बैगन भइल बरामद बनाला से अशोक के फागुन में 1.5 टन बैगन भइल बरामद बनाला से भइल बरामद बनाला एक साइज बैगन पावे 6 इंच हिलामा जाने कितना दिन से ई भइल रहल जामा फेकल जाता ओके डाला से अरे अशोक के फागुन में 1.5 टन बैगन भइल बरामद बनाला से अशोक के फागुन में 1.5 टन बैगन भइल बरामद बनाला से भइल बरामद बनाला नलसा रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। सरमारे दस भौजी लोग के होवे का रहना हमा होवे काला नामा होवे काला नामा औरी के बहो एही लोग के फेकल होवे बैगन ला महलामा बैगन लामा लामा विकास के होना लामा लकी रंजन खेले मुहाला से अरे अशोक के फागुन में 1.5 टन बैगन भइल बरामद बनाला से अशोक के फागुन में 1.5 टन बैगन भइल बरामद बनाला से सुन रे यार एगो भइल बावे हाला लाज के बात नहीं कहले कहाला